कोन ला भिखारी केहेस रे तेहा, कोन ला भिखारी केहेस? तुही ला त केहेंव बे ठेकला, काय करबे? ए भाई जिंदा भूत, देख तो रे, ए टुरा काय काय कहत रे। ए टुरा ल बने से समझा दे रहा, नहीं फेर खड़े खड़े एखर चुटैया ल खन के भग जाहूं। ए टुरा करिया, तोला बहुत बोले ल आथे का बे? हव, बोले ल घलो आथे, मुटका म गोक ले दे बर घलो आथे। इही में डबो ढूंढ सारा, ज्यादा इहा मत कर तिहा। बेटा, हमन ह पूरा गांव के डॉन हरन, हमर से ज्यादा पंगा मत ले, नहीं फेर तोर पूरा खादन निकाल देबो। महू ला खादन निकाले ल आथे जाने, खादन निकाल के दिखाओं। ए रे टुरा, ते बहुत बोल रेस रे, अभी नवरात्रि चलत हे तेखरे कहा, नहीं फेर तोर दू दर्जन केरा ल धर के भगा देतेन हमन ह। सारा चोरहा हो। ए, बाना धर के आबे दाई, त्रिशूल धर के आबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो। ए, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे ना। ए दाई, इमन कइसे करथे रे गोठलू? देवता चढ़ गे रे, जा जल्दी नरियर ला। हाँ बम, हाँ बम। हाँ हो, हाँ हो, हाँ हो। अरे, अरे, जा ना रे ढुलेना, जल्दी नरियर ला ना रे ढुलेना। कभू काल के पंडा बन गे हंव, अउ ए नंगत के भूख लगत हे, कइसे करंव समझ में नइ आय। अब कइसे करहूं? अब दुर्गा माता में केरा सेब चघे हे, उही ल खा लेथंव। चकम, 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 चकम। या, अब बने लगिस जी, पेट ह भराइस त। पाँव परत हंव गा पंडा महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो। सब बने बने गा पंडा महाराज? हव बेटा गुठलू, सब बने बने रे। अउ कहीं चीज के कमी थोरे पड़त हे गा पंडा महाराज? एक ठन चीज के कमी पड़त हे रे बेटा गुठलू। काय चीज के कमी पड़त तेला बता ना पंडा महाराज, हमन ह तो ओखर कमी ल पूरा करबो। अउ कहीं चीज के कमी नी पड़त हे बेटा गुठलू, सेब अउ केरा भर ह सिरा गे। अरे ददा रे, 1.5 किलो सेब अउ 2 दर्जन केरा ह खतम होगे अभी ले गा। हव, खतम होगे तभे तो मंगावत हों रे बेटा हो। जा रे भाई ढुलेना, फल दुकान ले 2 दर्जन केरा ला लेबे अउ 2 किलो सेब ला लेबे। ए सब काय रे गुठलू? हमन ह साले समिति के आदमी होके केरा के फोकला तक ला नी खाहन, अउ ए पंडा ह 1 किलो सेब, 2 दर्जन केरा ल दचेड़ डरिस। हाँ, त कइसे करबो रे भाई ढुलेना? बड़े पेट के तो पंडा महाराज हरे, मार सुबे शाम दचेड़ दचेड़ के केरा अउ सेब ला खावत हे। वइसने महूं ल बताए रहितेस ना भाई गुठलू, त महीं ह पंडा बइठ जा रहितेंव ओखर जगह में। तहन पेट के फूटत ले केरा अउ सेब ला खातेंव। अरे जा ना पहिली पंडा महाराज बर केरा अउ सेब ला ला दे रे। हाँ, जावत हों ना, पेटला गतर के ला पंडा बइठारे हे। अरे पंडा महाराज के बारे में वइसन नी बोले रे ढुलेना। नहीं, त तुमन ह मोरे असन शरीफ आदमी ल बके बर जानथो ना रे। सिधवा समझ के सारे मन मुड़ी म चढ़ जथे। जल्दी जा रे मोर भाई, पंडा महाराज ला भूख लगत होही। तोला तो पंडा महाराज के परे हे रे टुरा, हमर तो इहाँ साले भूख के मारे पेट ह खोला गे हे। ले जा रे भइया, केरा सेब ला ला ले ले, तहाँ तहूँ ह भात उत ला खा लेबे। भात ला तो रोज खाथन ना, एक दिन केरा सेब ला खा ले कहिके केहे हस। ले जा, एक ठन केरा के आधा चानी ल खा लेबे। आधा चानी ल खा लेबे कहिके कथस, त अउ आधा चानी बचही तेला कहाँ करहाँ? ओ टुरा जिंदा भूत ला घला लेग जा ना रे तोर साथ, तहान फेर दुनों झन आधा आधा ल खा लूहू। चल ठीक हे रे ददा, आधा चानी खाहन कहिके तीन तीन ठन केरा ल हकन देबो। रपकुन आहू रे टुरा हो, देरी झन करहू। नीम के डारा ले चिरैया बोली। ए भाई जिंदा भूत, आ तो रे। हाँ, कइसे रे भाई ढुलेना, काबर कुकुर असन चिल्लावत हस रे? चल रे भाई जिंदा भूत, फल दुकान में केरा सेब ले बर जाबो। ए ददा, जियत भर 8 आना के पीपी ल चुचरइया ह आज केरा सेब ला कइसे खावत रे? मोला तो समझ में नइ आवत हे। अरे मोर बर नो हरे रे भाई, त काखर बर हरे मोर गड़ी? पंडा बइठे हे तेखरे बर ताय रे टुरा। त पंडा मन ह तो 9 दिन ले उपास रथे का रे ढुलेना? कहाँ निपोर ले उपास रही? 9 दिन ले उपास हन कहिके सुबे शाम, सुबे शाम केरा अउ सेब ला हकनथे। अउ हमन ह समिति के आदमी होके सेब के सुवाद तक ला नइ जानन। इहीच बात ला सोच के मोरो दिमाग खराब हो जथे। अगले साल हमन दुनों भाई पंडा बइठबो रे। हव, कोई सियान ला निपोर पंडा नइ बिठाना हे। हव, हम भी मन ह पंडा बइठबो, हम भी मन ह सेब केरा खाबो, हम भी मन ह सेवा करबो, हम भी मन ह गाना गाबो, अउ हम भी मन ह ढोलक बजाबो। कइसे रे भाई ढुलेना? हव, दिया से लेकर बाती तक, अउ डोकरा से लेकर नाती तक, सब काम ला कर डरबो हमन ह। चल ठीक हे त, अगले साल के नवरात्रि बर ना, हमन दुनों भाई ह फार्म भरबो पंडा वाले। हव, फारम ला तो भर देबो, लेकिन चल अभी सेब केरा लाए थन, नहीं तो पंडा महाराज भूख के मारे घोलंड जही। चल त, हम बोन उड़हन जमा लेबो। अरे, ओखरेच बर तो तोला बुलाए बर आहों जी, चल। केला वाले, सेब वाले, कल्लू भगाड़ी, आओ दीदी, आओ भैया, ले जाओ सस्ते में, सस्ते में। लंबा लंबा, टेड़गा टेड़गा केरा, मात्र 50 रुपये दर्जन। वही भाई जिंदा भूत, वही दे केरा सेब वाले हावे, चल ओखरे करा लेबो। हव, चल ना ता। ले भैया, केरा ले, सेब ले, सस्ते में, सस्ते में। केरा ला के पैसा किलो लगा हस रे करिया? सारा भोकवा, केरा ला कोन ह किलो में देथे रे? ओह दर्जन में आथे ना। हव, जान डरेंव, त के पैसा दर्जन लगा हस तेला बता ना बे बिलवा, खाव ले करत हस। मात्र अउ मात्र 50 रुपया दर्जन। हाँ, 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 हमन ह 50 रुपया दर्जन में लेबेच नइ करन, 20 रुपया दर्जन में देबे त बता। चल भगो बे, तुमन ला कोन ह 20 रुपया दर्जन में केरा दिही, पागल हो? तैं हा नी देबे रे मसान। हाँ, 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 मैं हा तुम्हला 20 रुपया दर्जन में नी दे सकों रे दादा, जाओ तुमन हा दूसरा दुकान में ले लो। दे ना निपोर, दू दर्जन लेबो ना यार, समझे कर। दू दर्जन लेवस चाहे 50 दर्जन लेवस, तोला 50 रुपया दर्जन पड़ही, लेना हे त ले, नहीं फेर पदा। ए रे सारा बिलवा, ज्यादा भाव खाथस का बे? हमरे गांव में केरा सेब ला बेचे बर आ ले हस अउ नखरा लगाथस। तोर गांव हरे तेखर मतलब का तोला 10 रुपया दर्जन में केरा ल दे दंव? देबे त दे दे ना बे, ये तो बढ़ियाच के बात हे। तुमन एमेर ले जाहू धुन नी जाव रे, सारा भिखारी हो। कोन ला भिखारी केहेस रे तेहा, कोन ला भिखारी केहेस? तुही ला त केहेंव बे ठेकला, काय करबे? ए भाई जिंदा भूत, देख तो रे, ए टुरा काय काय कहत रे। ए टुरा ल बने से समझा दे रहा, नी फेर खड़े खड़े एखर चुटैया ल खन के भग जाहूं। ए टुरा करिया, तोला बहुत बोले ल आथे का बे? हव, बोले ल घलो आथे, मुटका म गोक ले दे बर घलो आथे। इही में डबो ढूंढ सारा, ज्यादा इहा मत कर तेहा। बेटा, हमन ह पूरा गांव के डॉन हरन, हमर से ज्यादा पंगा मत ले, नी फेर तोर पूरा खादा ल निकाल देबो। महू ला खादा निकाले ल आथे जाने, खादा ल निकाल के दिखांव। ए रे टुरा, ते बहुत बोल रेस रे, अभी नवरात्रि चलत हे तेखरे कहा, नी फेर तोर दू दर्जन केरा ल धर के भगा देतेन हमन ह। सारा चोरहा हो, केरा ले के औकात नी हे त वहा धर के भगाबो कथो। ए टुरा, औकात के बात झन करबे तेहा। चल बे चुपचाप दू दर्जन केरा ल झिल्ली में भर के दे। 50 रुपया दर्जन में दुहूं, मैं ओखर ले कम नी करंव। ले ना भाई, दू दर्जन लेवत हन त 40 रुपया लगा ले रे, एकदम महंगा कहत हस तेहा। ए दे, बढ़िया प्रेम से गोठियाते त तुहर बर मैं 40 रुपया दर्जन में दे देतेंव केरा ल रे भाई। फेर तुमन आ हो तब के तो खखवाच खखवाए असन करत रहे हो। हाँ ले रे भाई, 40 रुपया दर्जन में दू दर्जन पैक कर दे झिल्ली में। हाँ ठीक हे, ठीक हे, दू दर्जन करत हों झिल्ली में पैक। अउ पंडा महाराज ह तो 1 किलो सेब घलोक मंगा हे का रे ढुलेना? अरे भाई भेकवा, 1 किलो सेब ला के रुपया लगा हस तेला बता ना जी। ले ना भैया, तोर बर 150 रुपया किलो लगा दूहूं बड़े बड़े सेब ला। ए दे यार, फेर तोर अब ज्यादा होवत हे। अब दू दर्जन केरा लेवत हन त एकाकन डिस्काउंट देबे तभे तो बनही यार। 200 रुपया चीज ला तोला 150 में देवत हंव, त अउ कतेक डिस्काउंट कर डरहूं रे मोर ददा। ले ना भैया, हमर बर तेहा बने रेट ला लगा ले, तहन तोरेच कर लेबो सेब अउ केरा ला। ना भाई जिंदा भूत। हाँ, जब तक पंडा महाराज के पेट ह नी भरही ना, तब तक केरा अउ सेब ला तोरेच करा लेबो। तहूं मन ह निपोर, अइसने कर करके त मोर घाटा करवा देहू तइसे लगथे। अरे कहाँ निपोर घाटा होही यार, तहूं अइसे बात करथस। चल 100 रुपया किलो में दे सेब ला। ए ले निपोरवा हो, तही मन ह खुश रहो। ये ले तोर पैसा ल धर रे भैया। हाँ, ये ले तोर केरा अउ सेब ला धर। चल रे जिंदा भूत, पंडा महाराज भूखा गे होही। चल रे भाई केरा वाले, हमन जावत हन, जय माता दी। हव, जय माता दी भैया, जय माता दी। सुन रे जिंदा भूत, हमन ह तीन तीन ठन केरा अउ एक ठन सेब ला खा लेथन, तहन पंडा महाराज ला बची तेला दे देबो। हाँ ना भाई, तभे तो पोसाही हमन ला, अतेक दूरिया केरा सेब ले बर आहन त। चल त हमर खोपचा म बइठ के खाबो। नीम के डारा ले चिरैया बोली। ए गुठलू बेटा, ए केरा सेब लेवइया टुरा मन ह कतके बेर आही रे? एकदम के भूख लग गे। हाय, ए टुरा केरा सेब लेवइया मन अभी नी आहे गा पंडा महाराज? नहीं तो आहे रे बेटा, काला बताओं मैं हा। काहीं काम ला तियारबे ना, ए टुरा मन अइसनेच करथे। कभू बने टाइम में तो कोनो काम ला कर लेतिस, जब देखबे तब लेटेच काम करथे। ए दे गा पंडा महाराज, तोर केरा सेब ला धर। कइसन देरी कर दे रे टुरा हो, अतका बेर ले काय करत रहे हो? केरा मन ला छांटत रहे रे भाई, ओ साले फल वाले हा सरहा सरहा लाय रिहिसे, तेखरे पाय के छांटत छांटत देरी होगे। कभू तो कोनो काम ला फटाफट कर ले करो रे। जिहां जाथे तिहां देरी करके आथे टुरा मन। कहां देरी करे हन भाई गुठलू, रेंगत गे हन, रेंगत आहन, तेखरे पाय के देरी होगे। हाँ, तोर ममा दाई गांव तो गे रहेस, तभे तो देरी होगे तोला। अरे लाव रे भैया, मोला केरा सेब ला दो, भूख लग गे, तहां झगरा होवत रहू तुमन हा। हाव, हाव, ओखरे सेती तो पंडा बैठे हस, केरा अउ सेब ला धो धो ले खाहूं कहिके। हाँ, देखबे ना रे ढुलेना, दू दर्जन केला अउ 1 किलो सेब ला कते डहन घुसेरही तेन पता घलो नइ चले। हाँ, ए ले गा पंडा महाराज, ए ले तोर केरा सेब ला खा। हाव, बने धो धो ले खा ले, टोटा कावत ले। बढ़ाही तहन हमन अउ जाबो दुनों भाई लाए बर। चुपो ना रे टुरा हो, पंडा महाराज ला वइसने कोन कथे? हाँ, तुमन हा जाव अउ शीतला के बाजा रुंजी ल धर के लाहू। काबर कि आज अष्टमी हरे, सेवा जतन सब करे लगही। जब देखबे तब कामेच तियारत रथस तें हा रे गुठलू। खाना तो खावन दे हमन ला रे। हाँ, त जाव त पहिली खाना उना खा के धरत आहू बाजा रुंजी ला। चल रे भाई जिंदा भूत, ए समिति के सदस्य बन के हमन बहुत बड़े गलती कर डरेन। चल, सब सामान ला धर डरेस रे ढुलेना? हाँ, मोर वाले दफड़ा ला तो धरे हंव। त झुनझुना मन बर तोर मौसी आही रे? झुनझुना बर तो मोर मौसी ह नी आय, फेर झुनझुना बजइया तो कोनो नी दिखत हे, त काखर बर धरबे तेहा? बाजा मन ला धर के कहाँ जाथो भाई हो? तोर मौसी के छट्ठी म बजाय जाथन रे चेपटा, जाबे का तहूँ हा? कोन गाँव वाले मोर मौसी ह लइका होगे यार, हमला तो फोनेच नी लगा हे। चल बे, मैं त मजाक करत रहेंव रे चेपटा। अरे आ ना रे चेपटा, तहूँ ह जिंदा भूत के बात ला मानथस, आ एती बर झुनझुना ल धरबे आ। हाँ चलो रे भाई, मैं झुनझुना ल धर डरेंव, चलो। ढोल बाजे रे, अउ दफड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, अउ दफड़ा बाजे ना, ए माता रानी के जय हो, ए माता रानी के जय हो, ए दुर्गा दाई के भुवन मा चेपटा के झुनझुना बाजे ना, ए माता रानी के भुवन में चेपटा के झुनझुना बाजे ना। बोला मोंगरा करे हे। बाजा वाले टुरा मन कइसे अभी नी आथे पंडा महाराज? आवत होही गा बिचारा मन ह बाजा उजा ल धर के। अरे आगेस रे जिंदा भूत, अउ बाकी झन मन कहाँ हे रे? अरे आव ना रे टुरा हो, का करथो रे? जी सर, हम लोग आ गए। अरे चेपटा, तहूँ आ हस रे झुनझुना धर के? हाँ भाई गुठलू, महूँ आ हँव झुनझुना बजाए बर। ले बने हे रे चेपटा, बढ़िया माता रानी के सेवा जतन ला कर ले। हाँ ता सेवा ला के बजे चालू करबो, बता ना भाई गुठलू। चलो चलो, अभी शुरू करो, एमा काय देखे वाले बात हे। कइसे गा पंडा महाराज, बने कहाथँव नहीं? हाँ हाँ, सेवा भजन ला जल्दी चालू करो, एक तो आज अष्टमी हरे। त गाना ला कोन गाही भाई गुठलू? खैर में हा तो एदे ढोलक बजइया हो गेंव, ढुलेना हा दफड़ा बजइया हो गे, अउ चेपटा हा झुनझुना बजइया हो गे। अरे गाना बजाए बर तो मैं हा बइठे हँव रे टूरा हो, तुमन हा काबर फिकर करथो? हाँ चल त बढ़िया झम्मा झम बाजा रुंजी ल बजा के माता रानी के सेवा ल करना हे। हाँ चलो ए मेर बइठ के बजावा। हाँ सब रेडी हव नहीं रे टूरा हो? हाँ एकदम टनाटन रेडी हवन, चल गाना गा चालू कर। हे मैया माता सेवा मा चले आबे, हे मैया माता सेवा मा चले आबे, माता सेवा मा चले आबे हो, माता सेवा मा चले आबे हो, माता सेवा मा चले आबे। हे मैया माता सेवा मा चले आबे। जब काहेन के तोर दंड कमंडल, काहेन के मृग छाला, काहेन के तोर दंड कमंडल, काहेन के मृग छाला। ये दे काहेन के मृग छाला मैया, काहेन के मृग छाला, काहेन के तोर दंड कमंडल, काहेन के मृग छाला। काहेन के तोर बेन बसुरिया, बेन बसुरिया, बेन बसुरिया, काहेन के तोर बेन बसुरिया, बेन बसुरिया, बेन बसुरिया, काहेन के हे जयमाला। हे मैया माता सेवा मा चले आबे। ता धिरिन धिरिन ता, ता धिरिन धिरिन ता, ता धिरिन धिरिन ता। छकनी के छक छक, छकनी के छक छक, छकनी के छक छक। दनादन फोकटे फोकट, दनादन फोकटे फोकट, दनादन फोकटे फोकट, दनादन फोकटे फोकट। हाँ चल भाई गुठलू, अब दूसरा गाना ल गा। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। ये दे झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो। हाँ, झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो। चुंदी मुड़ी ला दाई अपन छरिया के, मारत किलकारी दाई सबला झुपा के, मारत किलकारी दाई सबला झुपा के। चुंदी मुड़ी ला दाई अपन छरिया के, मारत किलकारी दाई सबला झुपा के, मारत किलकारी दाई सबला झुपा के। हे बाना धर के आबे दाई, त्रिशूल धर के आबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो। हे पापी मन के पेट मा खबले गड़ाबे वो, पापी मन के पेट मा खबले गड़ाबे ना। ये दाई, इमन कइसे करथे रे गुठलू? देवता चढ़ गे रे, जा जल्दी नरियर ला। हाँ बम, हाँ बम। हाँ हू, हाँ हू, हाँ हू। अरे, अरे, जा ना रे ढुलेना, जल्दी नरियर ला ना रे ढुलेना। ए दाई, मही ल मार डरही का रे? तेहा जा रे जिंदा भूत, हमर गांव के बैगा ल बुला के लाबे। हाँ, अभिच्चे बुला के लावत हंव। अब कइसे करबो गा पंडा महाराज? ये देवता चघे तेन मन तो मानत नहीं हे। रहा ना रे, बैगा ल आवन दे बेटा, तहन सब शांत हो जही। हाँ, हाँ, हू, हाँ, बम, हाँ। चल उतर गा बैगा महाराज, तोला लावत ले त मोर हालत खराब हो गे। अब बने हरू लगिस रे भाई। या बम, बम। बैगा महाराज, इमन ला शांत करवा ददा, जब ले देवता चघे तब ले किकियावत हे। ओम गिलिम गिलिम अटकन बटकन दही चटाका लोहरा टप बन के कटा स्वाहा। अरे ददा रे, ए बैगा हा ओम गिलिम गिलिम अटकन बटकन दही चटाका लोहरा टप बन के कटा स्वाहा फट कहिस तेन में ए सफो झुपत रहिस तेन मन शांत हो गे। ए दे देवता मन हा शांत हो गे रे गुठलू, अब जा इखर घर पहुंचा दे। ए काकी, इमन ले तो इखर घर। हाँ, चलो बहिनी, चलो। जाओ माता हो, धीर लगा के जाहू, हैं? तोर जय होवय गा बैगा, तोर असन बैगा पाके हमन धन्य हो गेन। मोर मंतर काम करिस नहीं बेटा गुठलू, त सवा काठा धान हमर घर में पहुंचा देबे, हैं? हाँ बैगा महाराज, ले मैं पहुंचा दूहूं, ते जा। चल बेटा जिंदा भूत, मोला घर तक छोड़ के आबे। ले चल गा बैगा महाराज, भलिक मोर हाड़ा ह टूटे त टूटे। त संगवारी हो, आज हमन अपन वीडियो ला इही मेर सोवा पारत हन। त वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू, अउ ज्यादा अच्छा लगिस होही त अपन संगवारी मन कर शेयर करहू। अउ हाँ भैया, हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय।